तोहनी आधार कास्ट है कि आदिवासी के नाम से पैसा खाबा स्कॉलरशिप केर सीरीज के ओर से, और हमनी हाथ में हाथ धर के चुपचाप बैठ रहा। तोने हमनी के बुड़बक सोचो था कि हमनी गाँव नहीं पहले कि तोनी घूस घास दे के आदिवासी टीजीएल के पैसा जो तोनी खा था। आज इस वीडियो में तोनी के हमनी अच्छे तरीका से धोबोई, तो वीडियो को देख ले तोनी गाँव बाबा आज कौन वीडियो में बात करने वाला है जे अदर कास्ट है के उकर आज आदिवासी और टीजीएल के नाम से पैसा खाए कर को मजा लाग जाए। जोहर गाइस, आज के एक स्पेशल वीडियो में रॉरमन के स्वागत करत हो। आज के बहुत ही एक तड़का भड़का वीडियो में रॉरमन के कहे लेकिन चाहत हो कि शुरू से लेके अंत तक देखबो, काले की इम्पोर्टेंट वीडियो है। काले की आज हमनी के इस समय अगर देखबो तो दयाल दास असनी पानिका के थ्रू the जोन के हमनी के स्टूडेंट्स मन के आदिवासी या फिर टीजीएल मन के जोन की पाइपो एक मिलेला, जैसे कि रॉरमन जानते हैं 25,000 या फिर कुछ माने स्कॉलरशिप मिल जाएगा। जितना भी मिलेला शायद मोर तो उतना तो नॉलेज ना के, लेकिन रॉरमन जितना कोई जानाला वो मन के करने बहुत इंपॉर्टेंट वीडियो है के वो मन जरूर से इस वीडियो के देखबा। काले कि इस वीडियो में वो बात तो के हमने मेंशन करबो जोन की आज हमने के साथ अन्याय हुआ थे। तो हेलो गाइस, मैं सलमान कुमार रावण देखो आदिवासी टाइगर। तो चलो आज की वीडियो को शुरू करबो। तो गाइस, इस वीडियो में हमने बताबई कि आज आदिवासी एंड टीजीएल क्यों टीजीएल कहा ना, तो सबके लेकिन टीजीएल है के काले की क्यों अपन खुद के टीजीएल कहा ना तो कहा ना आहे तो आहे, सीधा बात। तो टीजीएल एंड आदिवासी ये दो ठू कास्ट के अंदर में जितना भी मेंबर्स लड़ास वाली स्टूडेंट्स जे भी हैं स्कॉलरशिप के अधिकारी यानी कि जोन की सीरीज के ओर से अप्लाई करेला और कास्ट सर्टिफिकेट के माध्यम से वो स्कॉलरशिप के पाएला, काले कि आदिवासी एंड टीजीएल के है के। तो अब बात अलग ये स्कॉलरशिप से हमने के टीजीएल और आदिवासी मान ही धुरिया है। बहुत कोई अप्लाई करे लेकिन ना पाते, बहुत कोई के आधार कार्ड प्रॉब्लम, बहुत कोई के caste certificate problem, लेकिन इस जगह में दूसरा कास्ट मान दूसरा जायत के जोन की जायत हमने के आदिवासी टीजीएल कर बिल्कुल भी नहीं लगे। ऐसा एक एक शाम जे मन की हमने के पाइपो हमने के अधिकार के पैसा वो सब खातन और हमने सुगम चुपचाप देखते रही। तो इकर लगिन हमने का करा थी स्टूडेंट्स मान रॉल माने इस वीडियो के शेयर करे परबा होले करबा, काले की बहुत इंपॉर्टेंट वीडियो है के रॉल माने जरूर से बताबा का इठू सही है के फिर गलत है के। देखा हमने कहे लेकिन चाहबो जे मन अप्लाई करते हैं जे आदिवासी नहीं लगे वो सब भी आदिवासी के नाम से, जे टीजीएल नहीं लगे वो सब भी टीजीएल के नाम से अप्लाई करते हैं, राव मन के ऊपर में एक्शन लेवल जाए। काले तोहनी इतना बड़ा घोर अन्याय ठू कैसन से करे पर हमने तो कारो स्कॉलरशिप में ध्यान नहीं देती। हमने दुखिया लेवल के है कि दुखिया श्रेणी के है कि हमने के स्टूडेंट्स मन बहुत दुख से हजरा कोई करके पढ़ेला, तो उस वजह से जो तो स्कॉलरशिप मिलेला उके ऊपर में भी काले बुरा नजर, ये तो गलत बात होते। का हमने चुपे रह गई इके लेकिन एक ठो लोगा खुल के आवाज उठा है जेके कि मैं बहुत सपोर्ट करो था, मैं सैल्यूट जाना था, काले की ओकर आवाज में दम है। छोकरा ठोकर भी इंस्टाग्राम आईडी हो सकेला, एकर भी Facebook page YouTube channel हो सकेला, लेकिन ई जो टॉपिक के लिए है ए टू टॉपिक में आज क्यों भी आवाज नहीं उठाइला। काले काले की इंस्टाग्राम में फालतू के बकवास तो वीडियो बनाई ले है, उठो क्या बनाई, फेसबुक में फालतू के छोकरी भी है, छोकरी कर भी तो स्कॉलरशिप मिलेला, वो भी इस जगह में आवाज उठाए पर लेकिन नहीं उठाबेन। कल उठाबेन कल कि इंस्टाग्राम में क्या कमर हिले भाई, इंस्टाग्राम में शायरी क्या ठोकी रोस्ट क्या करी, इस सब में तो समय लगी। अरे ये देखिए स्कॉलरशिप हमने के निकल के जाते दूसरा कोई ओके अप्लाई करके खाते इकर से शर्म के बाद और का हो सकल। हम का के कहबे, आपसा के कहबे ना, आदिवासी 17 तक कहबे ना, सरकार के कहबे ना, पुलिस प्रशासन के कहबे ना, तहनी के कहबे ना, के कहबे। हमने तो खुदे बुर्बक, हमने जानबे नहीं करती तो लेबे नहीं वो सब। लेकिन मोर साइड से वार्निंग देवाई देतो, जे भी गलत तरीका से caste certificate apply करके गलत तरीका से स्कॉलरशिप के आदिवासी टीजीएल के पैसा खाते हैं वो मान के लेकिन अच्छा दिन नहीं आवी, वो मान के लेकिन किंतु बुरा दिन आवी, वो तो याद रहा। जितना कोई भी अन्याय के हिसाब से जितना कोई भी आदिवासी टीजीएल बन के ने पैसा खाता ना आदिवासी के, तो के जरूर से उकेर सजाई मिल जाए। इटो तो नहीं याद रखबा। अगर तोहनी के नाम मिल जाए ना, स्पेशली तोहनी के नाम ले ली के फोटो दे दी के वीडियो बनाम सेकंड बहुत टेस्ट लगी। आदिवासी टीजीएल के पैसा खाई तो कितना मजा लगला। तोहनी के भी अपन जातीय अधिकार है जो की सरकार तोहनी के दे ले फिर ना देला भाई तो तोहनी के बात लगे, लेकिन हमनी के तमे तोहनी काले टांगा एटो तो एकदम माने चुपे रहा एक बात ना लगे। डायरेक्ट सीधा सीधी बात हम जी चैनल की ओर से कहा थी, सावधान हो जावा। तोहनी आदिवासी के नाम से पैसा खाए के लिए बंद करा, टीजीएल के नाम से पैसा खाए के लिए बंद करा। और इकेर में हमनी के मान भी अधिकारी है, यहाँ हमनी के मान भी जाने ला जानते सुनते वो सब के चांस दे लेना कैसन से पैसा खाए पर। हमनी के मान भी यहाँ नेता अभिनेता मन शामिल है कहीं ना कहीं। सहे लगिन इकेर लगिन के आवाज नहीं उठाते, सहे लगिन सबको चुपचाप है। और हमने भी उकेर नजारा खुले आंख से देखते यही। और हमनी के नहीं मिलो थे, लेकिन हमनी के सहाय कर ले, हमनी के से पैसा लेबेन, लेकिन ऊ मन के भाई एकमात्र सबे जान ले यहाँ का खिचड़ी पका। तो मैं इस वीडियो के माध्यम से वार्निंग देता हूँ, अगर रंगे हाथ धर पाओ तो मैं डायरेक्टली वीडियो बना के फोटो के साथ देम और उकर बाद का एक्शन लेवल जाए उठो तो रार मान जानबा। तो आज के वीडियो में मैं इतना ही बोलबो जे जितना कोई इस वीडियो के देखो था तोहनी भी अगर इच्छा करोला तो तोहनी के अधिकार के लगिन आवाज उठावा और इ बात के प्रूव करा, कमेंट्स बॉक्स में लिखा कि इस वीडियो के सिस्टम सही है गलत है। वीडियो के शेयर करबा, चैनल सब्सक्राइब करा नहीं करा लेकिन वीडियो के शेयर करबा। जय जोहार, जय आदिवासी।